जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आप मन के संगी छमी सहारे और स्वागत हे आप मन के हमर चैनल सहारे क्रिएशन म। त संगवारी हो, आप सबो झन ला जेठौनी तिहार के बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना और साथ ही साथ छत्तीसगढ़ स्थापना दिवस के भी छत्तीसगढ़ निवासी मन ला बहुत बहुत बधाई। तो संगवारी हो, आज हरे देवउठनी और जैसे घर के काम हे निपटा के हमन नहा डरे हन। अभी बजे हे दोपहर के 12 बज गे हे संगवारी हो। तो हमर घर आगे हे, ये देखो गन्ना, ये देखो संगवारी हो, मंडप बर गन्ना आगे हे। अभी ऐसे मोर हस्बैंड ह, मोर सास ह निमारत हे, का हरे जी? दाल। बड़ा रांधे बर दाल निमारत हे संगवारी हो। त संगवारी हो, आज सुबह से ही लिपाई पोताई के काम होए के बाद में हमन चल देन महतारी बेटी। साइड में जो कुत्ता वो दिन पानी में भीगत रहिस, नाली में बोहात रहिस संगवारी हो, तो ओला बचा के ना एक क्वार्टर में हमन सुरक्षित रखेन, तो हमन वहीं जात हन। और अब हो गे हे शाम के 3 बज गे हे संगवारी हो, और मैं ह जाम पीछे तरफ तोड़े बर जात हूँ। तो यहाँ आप मन देख सकत हो, एला ले रहे हूँ मैं ह, ए चिरई चुगनी ला दीपावली बर, तो मैं ह एला लटका दे हूँ घर के सामने में, और मैं अभी तोड़े बर जात हूँ जाम। त संगवारी हो, चलो मोर साथ में बाड़ी में जाम तोड़थन। और यहाँ देख सकत हो संगवारी हो, ये कांदा कुसा हमर घर में आ गे हे, मार्केट ले लाट रहे। और अतका सारा जो हेबे कांदा कुसा सब घर में लाए होहू, आप मन भी लाए होहू। और ये जाम ला मेहा अभी तोड़े हूँ घर के। तो यहाँ देख सकत हो संगवारी हो, एकदम खाए के लेके मन करत हे, मस्त खा लेव, लेकिन पूजा करे के बाद ही खाबो। त संगवारी हो, कांदा कुसा के त्यौहार हरे जेठौनी ह, और यहाँ मेहा तैयारी कर ले हूँ कांदा ल उसने बर। तो ये डिजिटल वाले चूल्हा आहे संगवारी हो, तो मेहा उही में ट्राई करत हूँ आज। तो सबसे पहली धो लेत हूँ मेहा कांदा ला, और ओकर बाद में कनोजी में रख दे हूँ एला उबाले बर, और पानी ज़्यादा नहीं डाले हूँ, सिट्ठा लगथे करके। तो यहाँ अपन ह देख सकत हो, मैं पूरा कांदा ला ओकर अंदर में डाल दे हूँ, कनोजी के अंदर में, और आगी में मढ़ा दे हूँ। त संगवारी हो, ए डहन देखो, गुड़िया मन के अपन अलग-अलग काम चलत हे, जतिक झन हवन अलग-अलग काम चलत हे। ये गुड़िया ह सुधारत हे सब्जी, वो सेमी सुधारत हे, और ये बड़े वाले गुड़िया ह बनात हे रंगोली, और ये हमर तुलसी चौरा हरे संगवारी हो। और यहाँ अपन देख सकत हो, गन्ना जो हे ओकर पापा जी ह रखे हे, और वो चल दे हे ड्यूटी, और मोर सास बैठे हे, टीवी देखत हे, ओकरो अपन अलग काम हे। और यहाँ फिर हमन बनात हन संगवारी हो फरा अउ दिया। आज के दिन एकर ही कुछ महत्व रथे संगवारी हो। त संगवारी हो, हमर नोनी के स्पेशल रंधई ल देखो, एला ना हमन एकरे बैठे बर बनाहन संगवारी हो। ए हमेशा ऐसने बैठ के रांधथे संगवारी हो। अउ ए हमर बड़ा ह एक घाना निकल गे हे, अउ अतक सारा बचे हे, अउ एदे पूड़ी निकलत हे संगवारी हो। अब करबो हमन पूजा, अउ हमर फरा उसना गे ना नोनी, एदे। हाँ, हमर फरा उसना गे संगवारी हो। अब करबो हमन पूजा, ओकर बाद में खाबोन अउ का करबो नोनी? बांटेंगे, बांटेंगे संगवारी हो हमर पड़ोसी मन ला। हमर नोनी के स्पेशल रंधई ल देखो। एकर बुआ देख के खुश हो जाथे। एकर बुआ खुश हो जाथे संगवारी हो। त संगवारी हो, अभी हो गे हे, शाम हो गे हे, अंधेला हो गे हे, त हमन पूजा के तैयारी करत हन, दिया जला दे हन, और एकर पापा जी गे हे ड्यूटी, तो पूजा हमी मन ला करे ल पड़ही संगवारी हो, तो हमन पूरा तैयारी करत हन। और आप मन ह कैसे करथो पूजा, किस तरीका से करथो, कमेंट म जरूर बताहू। और यहाँ गुड़िया ह जलात हे दिया, और अब पूजा के एकदम तैयारी करबो संगवारी हो हमन ह। अउ बने रहो हमर ब्लॉग में। बाबू रात तक ले आहूँ बोले हे, रायपुर में रथे संगवारी हो, पढ़त हे त। त संगवारी हो, इहाँ अपन देख सकत हो, हमन रंगोली में दिया ला सजात हन। और अभी कलश वगैरह रखेंगे और जस्ट ये पूजा तैयारी हो गई संगवारी हो। और ये हरे हमर चावल पिसान के दिया और ये हमर छत्तीसगढ़ के परंपरा है, ऐसे ही हमन दिया बना के पूजा करथन। तो यहाँ देखो आप मन ह, चावल पिसान के दिया तैयार हो गए, अब पूजा करथन। सारंगा, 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 सारंगा। त संगवारी हो, इहाँ आप मन देख सकथो, ये जो चावल पिसान के दिया में जलाए रहे हो ना, ओकर हरे, अउ ये ला खाए से एकदम मस्त लगथे संगवारी हो। त इही ला चुराए बर हमन ह गाँव तरफ रहन ना तो जान। और यहाँ तैयार हो गई हमर पड़ोसिन मन के प्रसाद ह। तो संगवारी हो, यहाँ देख सकथो, हमर पड़ोसी दीदी मन अउ लइका मन ह बाहर में निकल गए हे, अउ फटाका के लुत्फ उठात हे। तो चलो संगवारी हो, आप मन ह भी हमर साथ में हमर खुशी में शामिल हो और हमर मन के दीपावली और देवउठनी ऐसे ही मनाथन संगवारी हो हर साल। और लास्ट में जलाबो हमन ह भुर्री। तो ये भी एक हमर परंपरा हरे संगवारी हो कि टुकनी चरिहा जो भी रथे, आज के दिन तापना चाहिए आगी ल बोलथे और ठंड के शुरुआत होथे करके। और एकरो भी कुछ कहानी होही संगवारी हो, जेन ला हमन अभी नइ जाने हन। तो यहाँ आप मन ह देख सकथो, लइका मन ह एकदम फटाका वटाका जलात हे। और यहाँ आगे मोर बेटा ह संगवारी हो, तो रात के इनके ट्रेन में आत हे और यहाँ चलात हे लइका मन ह फटाका। प्रसाद पकड़, पकड़ रिंकू। तेरे बर्थडे में डालूंगी कचरा चोर। त संगवारी हो, इहाँ हमन ह भुर्री जलाए के तैयारी करत हन, अउ लइका मन ह फटाका के खड्डा वड्डा ल उठा के लात हे। देखो, हमर पड़ोसिन ह भी लात हे। तो संगवारी हो, ये मन सब इकट्ठा करत हे लकड़ी वगैरह, और यहाँ हमन अभी तापने वाला हन, भुर्री जलाने वाला हन। यहाँ देखो, देखो पेड़ ला लात हे बाबू ह, और ये जल गे हमर आग ह। अउ हमन अभी भूत वाले स्टोरी का का सब अपन अपन जो जिंदगी में गुजरे हे, वो सब ला डिस्कस करथन संगवारी हो। बहुत देर तक हमन अभी बैठबो, और ऐसे ही हमर जो जेठौनी के त्योहार हरे, वो ऐसने मनाथन। दीपावली बर तो सब अपन अपन गाँव जाथन, तो आप मन कैसे मनाथो, कमेंट में जरूर बताओ।